तो यहाँ पर मेन गेट देख सकत हा हमर गिरौदपुरी धाम के। और आप मन देख सकत हा टूरिस्ट मन आत हे, फोटो खिंचात हे, कुछ इस प्रकार से भीड़ लगे हे जगह। और यहाँ पर आप मन ला दिखाई देत हे खूबसूरत से स्तंभ गुरु घासीदास बाबा के। तो अभी ऊपर में चढ़ने वाला हन। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ संगवारी हो। तो संगवारी अभी मैं पहुँच चुके हैं संगवारी हो गिरौदपुरी धाम, ठीक है, हमर गुरु घासीदास बाबा के गिरौदपुरी धाम पहुँच गए हैं। तो ओकर स्तंभ बताबो, अभी जाबो अंदर साइड। तो आप मन देख सकत हा यही वाला रास्ता से अभी आए ने, फोर लेन हे, दो ठो रोड बने हे, ठीक है। यही वाला आसन गिधौरी से, भाटगांव से, और ये वाला रास्ता आप मन देख सकत हा, ये वाला रास्ता पहले ब्लॉग में आप मन ला बता रहे हैं संगवारी हो, ये छाता पहाड़ और पचकुंडी जाथे ये रास्ता है, ठीक है। और जैसे एती घूमे आप मन एती थोड़ा से आओ, तो यहाँ पर मेन गेट देख सकत हा हमर गिरौदपुरी धाम के, जो फोर लेन ही अंदर में फोर लेन है, ठीक है। तो अंदर में जाबो और हमर गिरौदपुरी धाम के जो स्तंभ है, ठीक है, गुरु घासीदास बाबा के। तो चलो आगे अपन ब्लॉग में बने रहो। ठीक है, चलाना है, सब दिमाग रहना चाहिए, तुम बता दे टूरिस्ट। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, यहाँ से कर नापत नापत अपन जो भी मन्नत मांगे, ते मन्नत के पूरा करे बर कर नापत हे, ते देख सकत हा आप मन। चलो, चलो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, अभी पहुंच गए हन गिरौदपुरी धाम मेन मंदिर। ये देख सकत हा, आप मन ला दिखत होही स्तंभ, गुरु घासीदास के जय स्तंभ चौक, ठीक है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, अभी गेट के अंदर घुसने वाला हन, तो एंट्री करत हन, देख सकत हो आप मन कुछ इस प्रकार से। तो यहाँ के नज़ारा देख सकत हो संगवारी हो आप मन गिरौदपुरी धाम के। यहाँ पर पेड़ पौधा लगे खूबसूरत से, और यहाँ पर देखत खूबसूरत से आप मन ला दिखाई देत होही गुरु घासीदास स्तंभ। संगवारी हो, अभी फोटो शूट दो चार ठो खिंचवाए हन, बढ़िया से खींचे हन। और यहाँ से मैं बैठे हूँ तो कुछ इस प्रकार से नज़ारा आप मन ला दिखाई देत होही स्तंभ के, गुरु घासीदास स्तंभ, ठीक है। अभी ऊपर में चढ़बो, आप मन ला बताबो पूरा व्यू। त कुछ इस प्रकार से है। चलो सिनेमेटिक शॉट एक आध दो ठो मैं निकालत हूँ मैं। तो संगवारी हो, जो कुछ भी फोटो शोटो खिंचाना रहिस खिंचवा लेन, जैसे बनी तैसे, ठीक है। जैसे अब छोटे मोबाइल भी उतना ज़्यादा कुछ आए नहीं। और आप मन देख सकत हा टूरिस्ट मन आत हे, फोटो खिंचात हे, कुछ इस प्रकार से भीड़ लगे हे जगह। काबर यहाँ गिरौदपुरी के मेन जगह है, ठीक है, स्तंभ चौक गुरु घासीदास बाबा के। और यहाँ पर स्विमिंग पूल है, बाकी अभी पानी सूख गए है। और आप मन ला कुछ इस प्रकार से नज़ारा दिखात हे, बार बार दिखात हो, बहुत ही सुंदर नज़ारा है। तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ, आप मन ला मैं अच्छा से खूबसूरत से, और आप मन ला यहाँ के पूरा व्यू बताहूँ। और यहाँ पर आप मन ला दिखाई देत हे खूबसूरत से स्तंभ गुरु घासीदास बाबा के। तो अभी ऊपर में चढ़ने वाला हन, यही ऊपर में चढ़ने वाला हन, और वहाँ से आप मन ला नज़ारा दिखाहूँ, बहुत ही सुंदर शानदार दिखाई देथे यहाँ के सीन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा यहाँ पर मेन गेट, यहाँ से एंट्री करना पड़ही और ऊपर में चढ़बो, एकरे ऊपर में चढ़बो अभी, ठीक है। तो चलो अंदर चलथन और आप मन ला यहाँ के खूबसूरत से नज़ारा दिखाथन। तो यहाँ पर देख सकत है, यहाँ पर जूता चप्पल रखे के व्यवस्था है, तो हम भी रख लेथन। तो सभी आप मन देख सकत है खूबसूरत से नज़ारा, यहाँ पर बहुत ही साफ सुथरा क्लीन और कुछ इस प्रकार से नीचे के सीन है। यहाँ पर बैकग्राउंड, ठीक है, और यहाँ पर छोटे छोटे पेड़ पौधा, जलीय पौधा लगाए गए खूबसूरत से, ठीक है, जो कुछ गार्डन में रहथे वैसे रखे गए है जगह। तो कुछ इस प्रकार से सीन है गिरौदपुरी धाम के, बहुत ही खूबसूरत। तो चलो बने रहो, आप मन ला मैं पहले गोल किनारत हूँ, ओकर बाद चढ़बो। तो संगवारी हो देख सकत ह कुछ इस प्रकार से नज़ारा है पूरा बैकग्राउंड। तो देख सकत ह संगवारी हो, शीशा के लगे, बहुत ही सुंदर शानदार और बहुत ही अच्छा है जगह। वाइट वाइट, जेती देखा वाइट वाइट, बहुत ही सुंदर वाइट वाइट में कलर है। तेजू भाई भी आत हे ओदे, जेती देखो सादा, बाबा के निशानी सादा के है, ओकर बाद सादा के ही हर जगह वाइट वाइट। तो संगवारी हो, गोल एक भांवर किंदर डारेन, और यहाँ से आप मन ला सीन दिखाई देत होही, जहाँ से हमन अभी आए हन एंट्री करके। कुछ इस प्रकार से नज़ारा आप मन ला दिखाई देत होही, यहाँ से देख सकत हा खूबसूरत से नज़ारा। ये देख सकत हा कुछ इस प्रकार से नज़ारा है, बहुत ही खूबसूरत। तो चलो संगवारी हो, आप मन ला पूरा मैं डिटेल में नीचे के सीन ला बताए हूँ अच्छा से। तो चलो अब चढ़थन ऊपर। तो संगवारी हो, आप मन ला पूरा डिटेल में समझाएन यहाँ के का है, कैसे से आप मन ला दिखाएन, बहुत ही अच्छा लगिस, मजा आ गई जी बहुत घूम के जगह। मोर दूसरा बार है गिरौदपुरी आए हूँ, दूसरा बार है गिरौदपुरी आए हैं जो यहाँ दर्शन करे हूँ, लेकिन पहली बार आए रहे हूँ ना, तब मैं ऊपर आप मन ला दिखाई देत होही, स्तंभ के ऊपर चढ़े रहे हूँ। बाकी अभी बंद है कहत, भैया जी ला पूछे हूँ, तो अभी बंद है कहत हे, नहीं खुले कहत हे, पता नहीं कब खुली, कैसे होही ता। अब अभी समय में अगर आहू आप मन वीडियो देख के, तो अभी तो पता नहीं पाओ आप मन, नहीं ऊपर चढ़न नहीं देत हे, कुछ कारणवश होही जो अभी बंद कर दे, लॉक कर दे दरवाजा ला, तो बीच में खोल सकत हे कभी हो, कभू भी। तो ठीक है संगवारी हो, आप आज के ब्लॉग अगर अच्छा लगे तो गिरौदपुरी धाम के बहुत ही अच्छा सुंदर है, तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो दबा के फुल। अब एकर बाद हमन जाने वाला हन चरण कुंड, अमृत कुंड और गुरु घासीदास बाबा के अउ हे मंदिर, मेन मंदिर, ठीक है, वहाँ पर चलथन और आप मन ला दिखाथन। तो ये चैनल ला बस सब्सक्राइब करके रखे रहो, वीडियो लाइक करो, शेयर करो, और चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ। तब तक के लिए बाय बाय।